नेपाल कम्युनिस्ट पार्टी दुने ब्वलंगु विवादं पार्टी फुट याये संघारय् थ्यंगु दु। नायःपिं निम्ह केपी शर्मा ओली व पुष्पकमल दाहाल प्रचण्ड थुगु इलय् वारपारी अवस्थाय् थ्यनाच्वंगु दु। अथे हे म्हिगः जक प्रचण्ड 12 न्हु लिपा ओलीलिसें याकः याकः नापलाये ज्या याःगु खःसा उगु नापलाये ज्या ओली आः नापनापं वने मफइगु व बेग्लं बेग्लं वनेगु धकाः थःत धाःगु प्रचण्डं म्हिगः सचिवालयय् खुम्ह बहुमत दुजःपिं दुथ्यायेगु भेलाय् ब्रिफिङ याःगु खः। उगु भेलाय् प्रचण्डलिसें वरिष्ठ नेतापिं झलनाथ खनाल, माधव कुमार नेपाल, नुकु बामदेव गौतम, प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ व गृहमन्त्री रामबहादुर थापा बादल सहभागी जूगु खः। भेलाय् सहभागी नेता खनालं प्रचण्ड निवास कुमलटारय् जूगु नापलाये ज्याया बारे धाःगु खःसा अथे हे नायः कमरेड प्रचण्ड प्रधानमन्त्री ओलीलिसें म्हिगः नापलाःगु खः। प्रचण्डयात ओलीं जि पार्टीया निर्णय नं मानय् याये मखु, प्रचण्डं छु निर्णय यात जिं व हे मानय् याइ ला, जितः ग्वाहालि मयायेगु ला धकाः धाःगु दु हं। ओली बेग्लं बेग्लं जुया वनेगु धकाः नं प्रस्ताव तःगु हं। म्हिगः प्रचण्डं जिमित व हे ब्रिफिङ याःगु खः। जिपिं सहलह दुने दु, पार्टी दुने गम्भीर संकट वःगु दु। गुकथं एकता ल्यंकातये धइगु विषयसं जिमिसं सहलह ब्याकाच्वनागु दु। सगरमाथा आधार क्षेत्रया पदयात्रा अन्नपूर्ण पदयात्रा अन्तर्गत मार्डी हिमालया पदयात्रा व लाङताङय् अप्वः आन्तरिक पर्यटक थ्यंकूगु दु। थुगु स्थानय् क्षेत्रीय होटल व्यवसायीपिं उत्साहित जूगु दुसा सरकारं विदेशी पर्यटकपिन्त तयातःगु प्रतिबन्ध छ्वासुकूगु धुंकाः नेपालय् विदेशं पर्यटक वइगु क्रम न्ह्यानाच्वंगु दु। अध्यागमन विभागया कथं वंगु साउन महिना तक शून्य जूगु विदेशी नागरिकया आवागमन थदौ लिपा धाःसा अप्वयाच्वंगु दु। असोजय् नं थुगु कथं हे विदेशी पर्यटकत नेपाः दुहां वयाच्वंगु दुसा सरकारं अक्टोबर 17 लिपा पर्यटन विभाग व ट्राभल व्यवसायया सिफारिसय् अन अराइभल भिसाया अनुमति बी धुंकाः विदेशी पर्यटक आगमन गति काःगु पर्यटन व्यवसायी राजेन्द्र सापकोटां जानकारी ब्यूगु दु। सापकोटां धाःगु दु, आशय जक खने दु, महामारीया दथुइ नं पर्यटक आगमन बांलाइगु संकेत खने दु। सरकारं पर्वतारोहण व पदयात्राया निंतिं 17 अक्टोबरनिसें नेपाः खुल्ला जूगु घोषणा याःगु खः। पर्यटकपिन्सं 5 लाख डलरया कोरोना बिमा यानाः नेपालय् पदयात्रा व पर्वतारोहण याके बीगु नीति धाल। पर्वतारोहण व पदयात्रा यायेगु निंतिं अनुमति लिसें प्रस्ताव व अन अराइभल भिसा उपलब्ध यायेगु ज्या न्ह्याकूगु खः। येँ महानगरपालिकां महानगर दुने लाःगु दक्वं ब्वनेकुथि नेपाल भाषाया स्थानीय पाठ्यक्रम ब्वंकेत पौ छ्वःगु दु। उगु पौ दुने थथे धयातःगु दु। येँ महानगरपालिका कार्यपालिका तिथि 2077 6 महिना 19 स च्वंगु 21क्वःगु मुँज्यापाखें येँ महानगरपालिका अन्तर्गत सञ्चालित दक्वं ब्वनेकुथि शैक्षिक सत्र 2077 निसें आधारभूत तह छगू तगिंनिसें च्यागू तगिं तकसं नेपाल भाषाया स्थानीय पाठ्यक्रम लागू यायेगु क्वःछिउगुलिं थ्व हे कथं आधारभूत तहलय् नेपाल भाषाया स्थानीय सफू ज्वलंपाखें आखः ब्वंकेगु क्वःछिउगु कथं इनाप याःगु जुल। उगु प्रति फुक्कं ब्वनेकुथि छगू विभागय् स्वापू तयाः छगू छगू प्रति नेपाल भाषा स्थानीय सफू ज्वलं यंकेत इनाप यानातःगु जूगु जुल धकाः न्ह्यथनातःगु दु। येँ महानगरपालिकां न्ह्याका वयाच्वंगु मेट्रो एफएम 94.6 मेगाहर्जपाखें न्ह्यानाच्वंगु रेडियो दूर शिक्षा अन्तर्गत थौंनिसें नेपाल भाषा विषय अध्यापन सुरु जुइगु जूगु दु। कोरोना भाइरस संक्रमणया कारणं ब्वनेकुथि बन्द जुयाच्वंगु अवस्थाय् विद्यार्थीतय्त लक्षित यानाः येँ महानगरपालिकां शिक्षा समितिया संयोजनय् मेट्रो एफएमपाखें रेडियो दूर शिक्षा सञ्चालन याना वयाच्वंगु दु। वंगु जेठया लिपांगु वाःनिसें न्ह्यानाच्वंगु रेडियो दूर शिक्षा अन्तर्गत थौंनिसें नेपाल भाषा विषयं नं अध्यापन सुरु जुइगु दूर शिक्षा संयोजक रविना महर्जनं जानकारी ब्यूगु दु। येँ महानगरपालिकां स्थानीय पाठ्यक्रम तयारी याये धुंकूगु अवस्थाय् ब्वनेकुथि बन्द जुयाच्वंगुलिं आःयात रेडियो माध्यमं दूर शिक्षा सञ्चालन याना वयाच्वंगुलिं नेपाल भाषा विषय नं अध्ययन याकेत्यंगु खः। नेपाल संवत् 1141 दँ न्हूदँया लसताय् नेवाः कलाकारपिं मुनाः थीथी ज्याझ्वः याइगु जूगु दु। थ्व हे झ्वलय् राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाःया ध्वाँय् नेवाः कलाकारपिन्सं थःथःगु छेँ ब्वयाः न्हूदँ हनेगु सहलह जूगु दुसा नेपाल संवत् 1140 कौलाथ्व द्वादशी बिहिबाः खुन्हु शताब्दी पुरुष संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीया ल्हातिइ वय्कःया छेँ ध्वाँय् उलेज्या जुइगु जूगु दु। व धुंकाः नांजाःपिं कलाकारपिनिगु छेँय् छेँय् वनाः ध्वाँय् ब्वय्केगु ग्वसाः जुयाच्वंगु दु। अथे हे नेवाः कलाकार सकलें मुने तःजिक न्हूदँ हने धइगु आजु ज्वनाः 1140 कौला गात्रयोदशी शुक्रबार खुन्हु यल शंखमूलया यल दरबारय् नेवाः कलाकारपिं मुनाः छगू ज्याझ्वः याइगु जूगु दु। सवारी ज्यान मुद्दाया फरार अभियुक्तयात प्रहरीं ज्वंगु दु। सिन्धुपाल्चोक चौतारा साँगाचोक गढी नगरपालिका 7 छेँ जुयापिं 5 दँ दुम्ह हरिबहादुर श्रेष्ठयात आइतबाः सुथय् प्रहरीं ज्वंगु खः। जिल्ला अदालत सिन्धुपाल्चोकय् 2061 पुसया 13 गते फैसला सवारी ज्यान मुद्दाय् 1 दँ व 17 न्हू कैद सजाय ठहर जुयाः फरार जुयाच्वंम्ह श्रेष्ठयात महानगरीय अपराध महाशाखा मेन भवनं खतय् जूगु प्रहरीं येँ महानगरपालिका 23 सुविधानगर 3 कुनय् ज्वंगु खः। श्रेष्ठयात फैसला कानूनया निंतिं जिल्ला अदालत सिन्धुपाल्चोक छ्वःगु महाशाखां धाःगु दु। महानगरीय प्रहरीविद् कालिमाटीया डिएसपी धकाः ख्याच्वः बिया जूम्ह छम्ह सीत ज्वंगु दु। महानगरीय प्रहरीविद् कालिमाटी येँया डिएसपी खः धकाः फोन मार्फत सर्वसाधारणयात ख्याच्वः ब्यूगु खः। सर्लाही रामनगर गाउँपालिका 6 छेँ जूम्ह ब्लु छायात ज्वंगु खः। येँ महानगरपालिका 10 या बानेश्वरय् च्वना वयाच्वंम्ह 41 दँया चन्दु छानं ब्यूगु उजुरीया आधारय् ब्लुयात आइतबाः ज्वंगु प्रहरी उपरीक्षक समेन्द्र सिंह रौथकलं जानकारी बियादिल। चन्दुयात बब्लु थः महानगरीय प्रहरीविद् कालिमाटी येँ डिएसपी न्ववानाच्वंगु धासें ब्लु छा नांयाम्ह मनूलिसे छु लफडा खः, तुरुन्त कालिमाटी वृत्तय् वा, मखुसा कारवाही न्ह्याके त्यना धकाः ख्याच्वः ब्यूगु रौथकलं धयादिल। महानगरीय प्रहरीविद् कालिमाटी नियन्त्रणय् दुम्ह ब्लु छायात आवश्यक अनुसन्धान जुयाच्वंगु प्रहरीं धाःगु दु। कुलेश्वरय् बैंकया एटिएम तछ्यानाः मिजंयात ज्वंगु दु। बैंकया एटिएम मेसिन तछ्यानाच्वंगु अवस्थाय् छम्ह मिजंयात ज्वंगु खः। कैलाली टिकापुर नगरपालिका 9 छेँ जुयाः थुथाय् येँ बानेश्वरय् च्वनाच्वंम्ह 17 दँया प्रज्वल खानयात प्रहरीं आइतबाः चान्हय् एटिएम तछ्यानाच्वंगु इलय् ज्वंगु खः। येँ महानगरपालिका 14 कुलेश्वरय् तयातःगु माछापुच्छ्रे बैंकया एटिएम तछ्यानाच्वंगु झ्वलय् खानयात महानगरीय प्रहरीविद् कालिमाटी खतय् जूगु टोलिं ज्वंगु महानगरीय प्रहरीविद्या डिएसपी अपिल राज बोहरां धयादिल। खानयात हिरासतय् तयाः थप अनुसन्धान जूगु वय्कलं धयादिल। येँ महानगरपालिका कान्ति बाल अस्पतालया छगः पिसिआर मेसिन लःल्हाःगु दु। महानगरपालिकालिसें भगिनी सम्बन्ध दुगु चीनया नानजिङ शहरं ब्यूगु निगः मध्ये छगू पिसिआर मेसिन कान्ति बाल अस्पतालय् म्हिगः लःल्हाःगु खः। महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्यया उपस्थितिइ प्रमुख प्रशासकीय अधिकृत राजेश्वर ज्ञवाली व अस्पतालपाखें निर्देशक डाक्टर कृष्ण पौडेलं सम्झौता पत्री ल्हाःचिं तयाः मेसिन लःल्हाःगु खः। 16 गू लकति तःगु मेसिन हस्तान्तरण लिपा सम्बोधन यासें प्रमुख शाक्यं गुलि फु उलि याकनं मेसिन जडान यानाः सेवा सुचारु यायेत अस्पतालयात इनाप यानादिल। आः न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। फिलिपिन्सय् वःगु गोनी नांया थाकुफे आँधीया हुनिं अनया कम्तिं नं 16 म्ह मनूत सीगु धाःगु दु। अनया मेपिं स्वस्वं मनूत उगु थाकुफसं लानाः बेपत्ता जूगु दुसा दक्षिण फिलिपिन्सया आइपुइ लुजनया मू टापुसि शक्तिशाली थाकुफे वःगु खः। उगु थाकुफसं यानाः उबलय् प्रान्तया जक 10 म्हेसिगु ज्यान वंगु धाःगु दु। अनया क्यान्डुआनेस टापु दुने मेपिं सुसु मनूत सीगु अन्तर्राष्ट्रिय समाचार संस्थातय्सं जानकारी ब्यूगु दु। अनया दक्षिणी क्षेत्र ओपोली च्वलाःगु धाःगु दुसा उगु क्षेत्रया जक थ्यंमथ्यं 4 लाख सर्वसाधारण विस्थापित जूगु फिलिपिन्सया विपद व्यवस्थापन विभागया कर्मचारीपिन्सं जानकारी ब्यूगु दु। उगु थाकुफसं विस्थापितपिं आपालं सरकारी आवासय् च्वना वयाच्वंपिं जूगु अधिकारीपिन्सं जानकारी ब्यूगु दु। उगु थाकुफसय् थ्यंमथ्यं 225 किलोमिटर प्रति घण्टा रफ्तारय् वःगु धाःगु दुसा उगु फसं अनया थीथी भौतिक संरचनात क्षति याःगु सरकारी अधिकारीपिन्सं जानकारी ब्यूगु दु। थाकुफसं यानाः पहाडी क्षेत्रय् चलं तक कुतुं वंगु दुसा थुकिया हुनिं थीथी राजमार्ग अवरोध जूगु धाःगु दु। गोनी थुगु दँ फिलिपिन्सय् वःगु 18क्वःगु थाकुफे जूगु मौसम विभागं जानकारी ब्यूगु दुसा छुं दिं जक न्ह्यःने वःगु अनया मोलाभ थाकुफसय् लानाः नं 20 म्ह ति अप्वः मनूत सीगु खः। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बिबिसा शाक्यज्यूयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।